रू का कर देनी जिरौआ रबो के तो हरे तरह मुंह में से आवत आते बुचिया हई हई तो अबे से हमारा के भाव हम तो निमन कर देनी हां पूरा का नष्ट का दिन के रख देनी अपन तरह वरना नष्ट बनी हमनी को नष्ट का रख देनी हई खाल रोक जरूर है हां दीदी बोला निमन से देखा कुछ छूटल नहीं के ना तो छूट चला हो जा घी तो हम पहली बार करतनी हमरा पता बाटे बतावा तू ही न बताइबू कैसे कैसे का होला और कुल तो सजाई गइल बाटे आई देखा ता हाय तक अभी अरे ढकन धरइले न के दियरी त ढकन है जे होइए नहीं खे अच्छा हम ला देते नहीं याद परिया आई कने के संजिया का होगल संजिया के वहां के विदा करम में तक काला के लेके आया इबे आ हाई वाला फलवा अभी सुबह अभी जाइब नु हां एगो दौरिया सुबह जाई एगो बेर जाई आ हाई वाला एकरा पका दे एकरा पर डाल दे दूध वो हां और रख दे और काल खा सुबह खाते और ये बेरा खाते अच्छा ठीक और रखल त बा है गीतिया गाव का चाहिए बस के बहंगिया का चाही बास के बहंगिया बहंगी लचकती जाय बहंगी लचकती जाय पेनना बनुआ बाबू पियरिया बहंगी घाटे पहुंचाय बहंगी घाटे पहुंचाय देखता दीदी हो गल नु अब सब सरिया देने ना हाँ, ये दीदिया जाना ताड़ी बड़ की गोतिनिया हमर जन बिया नु ये तना हमरा डर लागता ये तना डर लागता दीदिया तोरा से हम का कहि जान ताड़ी कौनो परब वहां के ना भूखम का जानी काहे वहां के भूखे नहीं कहन हमरा भूख लग जरा जल्दी अब बाल बच्चा बढ़न जातो अब हां जुतिया भइली सब जन जन परब आवेला कौनो परब से वहां का मतलब नहीं खे खाली खा नहा सूता बस यही में का चित्र असु का जाने रे दीदिया का मन में आइल बा तो के छठ भूखल बानी देखो ताड़ी हमरा डरो लागत ताटे सोचले कि खा मत ले तो पहले भूखे आदमी त बड़ा बुझाला के वन ठीक बा कि खाइए लेसु हां ये दीदी त बात सही है कहतारी पर जाए दे छठी में के कृपा से बेचारी भूखल बनी वहां के ही न मनाव जी चनाव जी के निके वहां के जैसे भूखल बनी वैसे सब अथु हो जाए हां वैसे रात दिन कट जा छठ जाए महिमा से हम अभी मत करस कि खाए लगा उ दीदी मना करत रहनी सब कोई मना करत रह कि एक कन्या जब तारा नइखे रहल जात नु नइखे अथु कर जात काहे के भूखा ताड़ू मत भूखा अपने जी धइले बनी कि ना हम भूखबे करब त भूखम त कनी कि जाइन त भूखी अब ये देखब कि खाए में पियम मत उहो त डर लागत ताटे अबे भुला के जात रहनी केरा खाए सेब खाए त माना कइनी ह ना खाई जाला जी फल फूल त कहतनी हर परब जरा नहीं भूखे त केरा सेब खइबे कर जाला तब कहने कि ना ये दूसर परब पागल हो गल है यार अब हमरा के सिखाए के पड़ता बताओ हम त इतना जानते कि ना खाए जला ना पिए जला तू हमरा के जैसे बतैले बेले जैसे माई बतैले वैसे हम करत का जी अरे हो गइले तो सरियावत बानी का करतनी जाई का कहताई घंटा तलब सरियाव लेके होत मतलब सरियाई ना सयरा गल बाटे तैयारी त हो गल बा बोली का कहतनी अब कब चले के अजी एई पर रहो हमरा खिस बारला का अरे ओके कनिया ई गंजी पहने के पियर का कनिया गंजिया पहने के लागला रूम की छोड़ पगलायल दुका पगला तनी हम अपने धक गोलू हकी है पहन ले बाबा फिर को तो पियर का पहने के नहीं रहल बा न धोती अरे दीदी देख ऊपर नीचे के पियर पियर रहे तनी ठीक लागला छठी में एक काहे आदमी छठ पर भूखेला नहीं सब करे खातिर ना यदि पियर पियर पहनी सब फल होल सरिया वरिया अच्छा लगी तनी घाटी पर जा तनी लहचा ठीक लागला इहां के दले एगो उजा को पियर पहन ले बन जने हम पियर खातिर तनी पहन चल त हां इने खोलब चल कहीं ना सुनी हम अपन टुनटुनवा के दोस्त कह देले बानी हम सब दोस्तन के कह देले बानी कि शाम कहिया सो हां प्रसादी खाई सो हां त ठीक ना प्रसादी खाऊ ना घरऊ ना जानू त ले जाके हम बहान देबा पहुंचा देबे आ देखी हम तोरा के चेतावनी करते हमरा के घाटी पर ठंडा लगी ना दूगो बेलशीट निकाल देले बानी बेलशीट आके ले जाई मीना करम कि ना ले जाई ए बुचिया दियरी कहां बा ले ले आ का खप दी दे दियरी घिवा रखले बानी दोनों सथाए एक जगह बना हां एक ही जगह रखले बानी ठीक बाटे तारो बहिन बाकी लागल बाड़ी पूजा पाठ में हो आही जा दीदिया काहे खाती आइल बेजी बताई हमरा के सिखाई खाती ना दीदी आइल पहली बार हम छठ करतानी त चल एदी कहां बैठी है कौची गंजी और कौची चली देते चली हाथ गोड़ रंग ले जाओ ई ह कि भर भर गोड़ जब रंग लागेला त लागेला कि हां परब त्योहार
अब एकदम आ गइल बाटे लाल साड़ी कनिया? पियर साड़ी पहिन ल जी आप गोड़ा लगल जी हाँ हम सब पेन ओढ़ के देखा नथिया हार सब पेन के हम तैयार बनी ठीक है आ ना? ये दादा ये दीदी आज तो भूखल बनी त लागत है हम कि भूखल बनी न हो देखा कहियो के भूखल ना भूखल लगता कि मन में कैसन तो चुटपुटाता जाय नहीं कुल ना कहल जाला कुछ कह कुल ना कहल जाला हमारा अपन छठ मई से हाय बड़ी हमारा भूख पियास हम बर्दाश्त कर लेब ओ त ना हाँ हमारा जी। खेला काहे ना लोग तो कुछ कर सकेला जी हाँ। देखी सब कहेला ना बड़की दीदी कि हाई चीज हाई ना काम कर पहिया चाही त सबके हम कर ले देखा ना भूख जनी तहियो से ओ हम तो भूख जब कि 9 दिन नवरात्र काला के बिना फल फूल के भूख जाइब हम में कहानी अरे आदमी ठानी तक हाँ। का ना हो जाई जी तब हमारो सोचत रहनी है ना जन्नी कि आपकी कहे जाई या कहीं की नहीं भूख जा त खाना खा ले ना हो बा नहीं। ना हम नहीं खाइब हम भूख की सुनिए। खाइब 3 दिन तक ले हम भूख जाइब वाह बर बाजार कोइले बानी हये नींबू ला गागला लेके आइल बानी गाला पाकल पाकल बा एकदम से महंगा त मिलल होई लेकिन एकदम फल प्रसाद लाल लाल से खूब सुंदर सुंदर बेचा था वो ना ले लू हजार लिए बना बेटा वो कुल चीज लिए केरा बना देखो तो ये लामे लामे पाकल आई हो दीदी वो केरा वाली आइल बानी बेटा हत्ता हत्ता केरा बाटे ये भागा कुछ का फल प्रसाद बाकी हम और रख दे तो पियर का हमारा सुपा में डाल दिया जाए बड़ी त बात सही कहता नहीं चली जैसे जेकरी सुपा में जेवन डलाई जाके ये दौरा में फल धइल बा हमार सुपा में डाल देबू तो हमारा में छटके उठ के तार लइका लेखा करे के बाटे गिर जेते सुनिया जेवन फल चाही जब भूखले वाली दिल से तो अपन सुपेली में सजा ली उनका बहिन आइल बड़ी छोट को जानी के तो उनका बहिन अपन बतावत अड़ी उ बेचारी अपन करती है काहे ना हमी कहतनी जनी कि देखी केरा सेब फल प्रसाद इतना लेके आइल बा ना बेटा हुआ कि पैसा के नहीं खा देखले कुआवा खस्ता वाला छनाइल बाटे रखी हां छरनी है जल्दी जाके छरनी एकदम मोमिया ज्यादा के खूबे हम कत रहल कहत हनी सुनी हम कत पतन के केहू के छठ घाट से आवल जी या केहू के पर प्रसाद देवल जी त केला के 2 टुका क के देवे के पड़ी ऐसे कि बहुत बोड़े पड़े के हां एगो केला में 4 टुका करी है जिगने जे देले प्रसादी लेखन दियाला हो के मन माई लुटा दे अपना घरे ही त ना ताई ना ना दिन ना जे बहिन हिन ई त बस सही कहतनी कुल आदमी आस लगैले रहला कि फर प्रसादी अइबे करी छठ पूजा के हम देख 5 दर्जन केरा अलग से मंगैले पानी भूखे खातिर जान दे ठीक कइले बानी जी आज जानते ना बानी बड़ जेठ बानी आप आई जोन करब ते ओने ना हमनियो को कइले पीछे पीछे हम त भाई हम त कहनु कि ना भूखम बाकी नु असम भूख गनी ना तो हर साले भूख कोनो परबे ना छोड़ब ई जान जा हर साले मैं परब करब आ वो निखंडे परब करब ई त बात सही है बेटे जी जब भूख तनी त दिल से कर तब आजी कहतनी कि बड़ जेठ बानी त छोटकी पर काहे के आस देतनी कि ओकर बहिनी कुल करी जाई देखी फल प्रसादी बाटे सहिहार देई सुनी ऐसन सहिहार कि दोनों बेरा के हो जा काहे ना कि ना हां बड़ जेठ बानी त देखले बानी त पहिन यार के ध देतन सुबेरे दूसर फल जाई शाम के दूसर फल जाई हाँ। जन्नी आ खूब बढ़िया से सुपेली त लिए बानी चिनमुनिया के ऊपर दिए बार के चल जाई त लोग गांव नगर के हां त भूखल न मड़ी स हम तब के ना ले जब हम देखावत ले जब छठ माई की मौज अजी आपका हारावा बड़ा निक लागत आटे लेला ना अरे तू पे चाहे हम पे नहीं कहीं बाटे में ठीक लागत लेकिन जा फल सरिया दिन धोआ के ठीक ना हाँ, ठीक। देख ले मर्द मेरा वो भूखल ही बान जा कुछु कह भूखल बानी तई अथुन अजुबे न कइले बानी यानी त कौनो तोरे न तिवारे भूखे के आ जाय त अबो से त अपनी परिवार खातिर व्रत करी फलवा त कुल सहिहार आ गइल बा बुचियो का करतारू चलो जल्दी घटिया पर जाइला पता नहीं 1-2 घंटा बैठी ना त का करी आदमी जाला आलू देने चली आवेला जैसे उठ के पूजा पाठ दीदिया अही माई का हो सब सरिया देली सहिहारा त गोइल बा सगरे तैयार होई गेल बा केला वाला है में दे देली माई में धली है ना हेउ में धरा गल बा एउ में धरा गल बा अच्छा। हेउ में धरा गल बाटे ठकुआ ना चाचा को डाल देली और अगिया पके एगो हां होई त अभी छूटल ठकुआ डाल चाचा को माई में से डाल अरे घाम लगत है नहीं अरे दादा एक लंगी बुझाता कि भूखे एकदम आँख निकल जाई भूखे आँख निकल जाई अरे हरे पियास लागल बड़े दीदी का बताई होई त काल जाई
पियास लागल बताए बराबर छो काल है न मिली सुबेरे रात भर के वहाँ काटे के बा सोना बताओ आज ना सब तो कल सब छठी माई के दिन हटे आय? या पसे लौट के आवेला आदमी तो औरी बुझाला कि जोड़ क देले बाटे पियास आ भूख हाँ सह वही तरे का करे के बा के वहाँ रात भर काट सो जब का टेंशन ले ले बड़ी हम सो जाए 2-3 दिन बुझियो अते ए दीदिया का हो का करत रे कनी की गोड़वा हाथ रंगनी मल कौन के तैयारी कर दी अभी दियरी छूट गल बा धरे के बा हां ई का क देलू का क देनी जिरौआ रबो के त हरे तरह मुंह में से आवत आते बुचिया हई हई तो क्या अबे कर से देनी? हमारा के भार हमें तो निमन कर देनी हां पूरा का नष्ट का दिन के रख देनी अपन तरह वरना नष्ट बनी हमनी को नष्ट का रख देनी हई खाल रोक जरूरी रहे खाल जरूरी रहे बताओ तो मनियो का भार मा के मार खा तोरी हमें जे आ बैठल तू ले जे बैठल नहीं देखो त हाथ आई हटा फल हटा और कर फल आई को आते कि उठला त घाम लगता है ने खाई का भूखे खइला दीदी जी तब फल नु खा के भूखल जाला भूखला में फल ना खा जाला का तू जानता रू का हाँ? ना? फल का भूखा जाला त काहे के कहले बेटे के भात खा के का रोटी भूखल जाला ना अब नहीं खे जाए के खाती पे हे जे रह जाई नष्ट हो गइल दादा हे छठी माई जा फल खा के ना भूखल जाला मर करत जा हमारा का भार मा के आ को तरी ई को आते कि घाम लगता है ने मुके घूम के खा केरा भाई देखी केरा खाता देखी जूठा दे के तो भार मा तलवा बात करनी हो हाय छाड़ का चोरी? जाए के शरम काची के कोनो पंडित जी ला पूछली कि फल खा के भूखल जाला कि ना भूखला में फल फूल ना खा जाला देवता चकबे लगले तले जुठवा देलु देवता पर त माने का कहते छठी में कि जान दे द मर जा काहेला भूखताड़ू काहेला भूखताऊ हैं इरा के कहले अब के हमरा जब ना सहारा है ना ई का कर देनी जी जब ना कोई ना सहारा कहत रहे के अपन घर ही आराम से खाइती या पीती या मथु करती समझ गनी का चगे हो का प्रसादी चगी हो सोए के क्षमता है ने का जरूर भूखला के हम कहत नहीं मानवा हमर का दनी कैसन भइले आवता जी का दनी आ हे रामा माजी रे रामा देखिए दी मत पिट पिट हमरा के समझ में जीव का पिट पिटावत है आज वो? छठी मैया गले हमरा पे कह तनी छठी मैया जेनिंग का छठी मैया जी। हां त पादित मैया जता रे हाल भाई काय खइली है काय खइने जी खाइल जरूरी रहे हां खाइब ना खाइब भूखल ना। ना खाइब ना मरम सब खा जा खा जा धारी खा जी आराम से खाई हमने के छठ ना कर जी जाई जी अपन माना करी दोस्त पर हमने के ना कर जी छोट का हम जाते 200 प्रसादी लेके आवे हम होई का है ना खा ठूसा ला लागिल बड़ी पेटुआ के हो गइल बड़ी इतना महंगा 200 के प्रसादी हम किन के लेनी हम जुठिया दस बेलूरी तू त छोड़ के चल गली है बुचिया का जे के ने हम का जन के एक घूर से खा जी हां ने और सेवा दी। छोड़ खा जा अपने का बोलती है रे? अपने परी हाउ से हुआ बाप था अपन। छठ महीने के कहत के भूखे प्यासे तू मर हमरा खातिर छठी में नहीं खा चढ़ला। भूखा है हमरा के खात रहा ई नहीं का छठी में छठी जीवन में के काहे के भूखा आवत छठी में आनंद के का भूखइली है फल फूल खा के पूजा कर जाता नी इनके भूखा ना पिए खींच के भगा दिए बोले के मन नहीं करते है ज्यादा जाना तू तो और घर में कला कर ले रहा तारू मुआदा मर जी तू देखिए एक दिन काम कर जी बाबा। छठी में पूरा नष्ट कर देलू त हां हटाओ सामने सब हटाओ ये ओका मुंह में से निकल रहे जी झूठा तो गुलाम ना छियो अब धारी सब झूठे रहे हो गई तो हम त छुए देनी है का कर दे रोज इन दूसरा तब फल किन के जल्दी लाइन जाए चलो ए दीदी हटी तो हमको दीदी से हम कैसे जाना मैं कैसे जाना बताओ साला कितना सादा से लेने की चाहो छठ उठ कर जब पूजा पाठ होई बढ़िया से आइए करा जे कही का मैं जुठिया के रख देलस ई का जानते कोना तकलीफ से कोना एथी से पैसा आवता का फल किनाता है देखी पाउने जे बैठ रहनिया एने मुके मुंह क के तब जुठार दियाला सा जब ओकर ना सहाला त झूठे न भूखतिया बच्चा तबड़ा खींच के हां त देखबे न कोनी त बुचिया देखलो साइली त उ त बुचिया आइली त देखला सा हरी हरी फुलवा तोड़ ली हूँ नहीं तो यहाँ जाता सब जानी तोड़ ली हैं तो फिर हम अथु ना कर पाए और हौलवा तोड़नी हूँ हौल के राम हो लटका के तोड़नी बाप रे बाप ये दीदी रोजान तो नहीं कपड़ा पर लुगावा धर के एकदम
लाज लिहाज घोर के पी ले सुनी ना बात छोड़ी ना उ सब बात का भइला बोला जाई अब नहीं जाए के घाटी पे घर में और कांड हो गइल का हम यही से रवा माना करत नहीं कि मत कहीं भूखे के मत कहीं भूखे के उ केरा चढ़ा के त खा लेली पूरा नष्ट कर देली समझ गई नी और सदिये में से हां पूरा प्रसादी में से दीदी आओ जे बैठे रहे हेतर के मुड़ी के खा तारी के काम चल गनी दियरी में तेलवा डाले खाती जाके देखी सब का हो गइल ये तना डाई के रखी ना कि का बताए कि जब यहाँ से बर्दाश्त ना होत रहवे तो कौन जरूरी रहवे भूखल का जानी कौन जरूरत रहा मेरे ये ने के बुझाते पूरा तो कौन नष्ट मतलब का करके हमरे के बताई रघु बताई का करे के का करे के का जवन हमनी के कर्तव्य हमनी के कइले छठी में देखत नहीं की आ चटनी पुटनी बाड़ी तो नहीं के भूखल जरूरी तो नहीं न तो भूखल चल रह दी कह दी उनकर के घर ही रहेगा बस सवारियन चाहे खाना पीना बना के लेके बने के हमन के चले के घाटी पे जल्दी चली छोड़ी इनकर दिल से भूखल बनी जाए फल प्रसाद से नहीं की जा भूखल जवन उनका विचार लाते उन कइली है बाप रे हमनी के जवन विचार सोच चली जाए जाए पूजा पाठ कर जाए उनके चलते हमनी का छठी में के छोड़ी जाए हम कहत रह कि ज्यादा हर एक साल के कौची कौन परब वाला त ना भूखे नहीं तें की बार छठा भूखवा देवे के वो हमनी का हमर मन ना रहे का जानी कैसे छठी में हमरा को जब विदा कर देली चटनी में हरारू के चाहिए हो इतना समझ चटनी गई? में हरारू पगला के रख देले बाड़ी का जानी कैसे नहीं मर्द के लेके झेलत रहत अड़िया अपन झेलत का माता के समझेली कुछ अपन अंगवा कुछ तो ना समझेली कबो तो ना समझेली ऐसे कराऊ के चटनी में तो समझ जिंदगी गई बीत गई चटते खात में हां त बाल बच्चा पे ही ना असर पड़ी जैसन बाड़ी जैसन बाल बच्चा पर असर परवाई हन पर वही हमार तो उनसे बोलहु के मन ना कर आ केतना नीमन से अइली हमारी लंगे कह तड़ी की कनियावा हम भूखल बानी हम कौनो व्रत नहीं कइले हम भूख जाए ई कह तड़ी की नौ दिन हम नौमी भूख जाइब हमें हमारे दिल में ऐसन सर ना खुद ना भी भूख जी हन एक दिन ना भूखिया चलतनी 9 दिन नवी भूखे कानून करतनी अब हम घाटी में देख मन नहीं कर घरे कनियावा बता तोर बहन जाके का कही हो कि कर गोतनी कैसन बा ऐसा हमर दीदिया ना है ये दीदी सोच रही छिपावे में पावेली हमर दीदिया हिया कि जाके दूसरा से उ का कही हो आय इनके जैसन सोचे बाड़ी के चाहिए ना लूरा चालिंग कर देखाते बाटे बड़े जेठ हो के आगे ऐसन करते त पीछे से लोग काहे ना देखो करी सबको घाटी काहे पे ना जाए करी लागल। तो जाई नहीं देखत नहीं कि सबको देखत नहीं खूब जाए लागल सबको तो गावत है कितना निकलता है चली हमने को निकले के चलिंग कर के छोड़ देवे के अब हमने का करेंगे कर लिया का घाटी पे जाई कि घाटी पे बैठ के हमार केरा लीले लगे कहीं क्यों कि और दौरी में बैठ के खाए लगा त का करी उही न कहतन छोड़ दिन घर ही रही हन तला ना दिए घर ही अपन देखत रही हन इनसे सब के हायल कायल हो गइल बा ये दादा यही से तो क्योंकि घरे उठ बैठ ना करेली सबके घरे जाली हुए काम करेली जेकरा घर जाइन तेकरा घर देखे त कुछ बनल बनी के बाहर त चटाके लेके भाग गई हन चटाके थुकली हन खा लिहन त बनावे त जांगर हन के टूट गइल बा जांगर सब चीजवा में एगुड़े भाव लगइले रहे दादा कबो आँखी कौन सी देखले है कि ना कहत रही कि 5 दर्जन केरा मंगौले बानी ना खुद कहां मंगइले बड़ी केरा लगता मंगइले रहे त खा गइल हन 5 दर्जन केरा खा खोलियो ना त कहां त धइले बड़ी तो उनको हम अभी दिमाग में खराब के धर देले बड़ी आई जल्दी चाहिए पति के हमार बहनियों में कना है लिखल वाली लेरा पके उनका बहनियों में कना है जाई त अपनी घरे दुआरे कही ना अपनी मरद से कि ओकर जेठानी रहली है ऐसन की खा के अथु हो गइली है प्रसादी चलतनी त 17 गो गाड़ी देतन जब न तब बुझाला